के शिव विवाह सुना तनी तनी शांति बना के सुने के बाद चाय के भी व्यवस्था करे के बाद हरि बाबू ये दुनिया में बनी कि ना उस समय के बात बा जब माता पार्वती के जन्म राजा हिमांचल के घरे भइल तनी कर में टोन डाली तनी को डाल दी हल्का हेल राजा के घरे बेटी के अवतार भइल दशहरा चढ़ल पहला दिन कौना देवी के पूजा हमने के करीले शैलपुत्री यानी 9 दिन में पहिलका जौन देवी है उकर नाम शैलपुत्री हो और शैलपुत्री नाम माता पार्वती के हो वह माता पार्वती के जब जन्म भइल राजा लगले बधाई बजाओ के हमरा घरे बेटी लक्ष्मी आई बाड़ी लगले बधाई बजावे बजला बजाना हो बजला बजाना बजला बजाना हो बजला बजाना भैलवा में गौर के जन्म आए राम बजला बजाना भैलवा में गौर के जन्म आए राम बजला बजाना हिमाचली लुटावा तारे धन सोनावा रानी जी लुटावली कंगनवा राम बजला बजनवा रानी जी लुटावली कंगनवा राम बजला बजनवा पार्वती मैया के जन्म भइल राजा लगले बधाई बजाओ के हमरा घरे लक्ष्मी आइल बड़ी हमने के बेटी होती है तब विपते पड़ जाता 50 को बेटा होता रे माई बाप ने के घबरा लेकिन एक बेटी होती है तो लोग कपार ठेठावे लगता जबकि लोग का यह पता नहीं है कि बेटा होला भाग से तो बेटी होले सौभाग्य से जरा बेटी ने कहू महा अभागा बा रोज भगवान से कह जाए भगवान हमरा के एगो लड़की जरूर दी हो जब हम कन्यादान दे के एगो घर बसाई के दुनिया बसाई कन्यादान करी के दुनिया में हमारी यश गावे लोग धनुष सिंह के मेरा को लेकर भैया वेद सिंह जी आशीर्वाद हम देता नहीं करूँगा फिर 1 हफ्ता के अंदर बेटा हो हमें भैया तो फिर ना हो जाए एकदम सवेरे हो जाए भगवान को उसकी केंगा हो जाओ हम का जनता अब राजा लगले बधाई बजाओ नारद बाबा आयल बड़े बधाई में बीड़ा बजाओ थे अरे बीड़ा बजावत नारद बाबा याद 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 हरि गुण गावत नारद नारायण हरि गुण गावत नारद बाबा याद नारायण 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 महाराज की जय हो पार्वती जी की जय हो हे राजन अरे वह घरे लड़की भइल बाड़ी राजा हिमाचल के लेके बाबा संजोग सरुआ आ गई हमरा एगो बेटी भइल बाड़ी तने ओकर हाथवा देखी त जे हमारा बबनी के भाग में का लिखल बा नारद जी मुस्कुराए लगले कि धन भाग हमार कि जगत जननी के हाथ देखी नारायण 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 हाला ना हाथ देखी भवानी नारायण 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 वेद बाबू महाराज
महाराज हाँ बाबा ये लड़की बड़ी भाग्यशाली बिया। ये लड़की तो सदा सुहागन बन के रही। ये लड़की के जन दुल्हा मिली है वो अजर अमर मिली है। इकर पति अमर हुए अमर, इकर सुहाग भी अमर हुई। बड़ी लक्ष्मी लड़की बिया। देखिए और महाराज हाँ बाबा एगो रेखा ये लड़की के हाथ में तनी गड़बड़ बा। बाबा गड़बड़ बा। अरे सब कुछ ठीक है एगो गड़बड़ बुझाता। इनकर दूल्हा मिली है पौरा है। इनकर दूल्हा मिली है पौरा है। इनकर दूल्हा मिली है पौरा है। नारद जी का लिख रहा बेटी बड़ी लक्ष्मी बिया। लेकिन ये लड़की के शादी बौरा के संग हुई। मैं नारायणी कहली कि बाबा तू बड़ी झूठ बोला तारा अपना बेटा बेटी बा कि दूसरा के बेटा बेटी के तू निमन सोचब। ब्लैक चाय, ब्लैक टी, लेमन टी कलकत्ता वाला तंत्र सबके पिया दिया। अब बेटी पार्वती नारद जी के बात सुने बड़ी। अपना मन में प्रतिज्ञा लड़की रखलो कि नारद जी जौन कहता रहे सत्य कहता रहे। अब पार्वती जी खुश हो गई कि साहित्य महादेवे के बात ही कहता रहे। अब कहली जे माई हम घरे ना रहो। अब हम उनका के खोजे जे हमार दुल्हऊ कहाँ बाड़े। तो चाय पी लो कि ऐसा दुल्हा से बियाह हुई अजर अमर मिली है। ये बात माता पार्वती अपना दिल में रख ले ली कि हम गुरु के बात भुलाए ना। माता उनकर माई कहली कि बेटी काहे तहार मन नहीं खिला। कहली कि माई बाबा जन कहले बानी हम खोजा तनी जो कहाँ मिली है। तब पार्वती अपना घर के त्याग दिली, अपना माई बाप के त्याग के जंगल में चल गई। हर बेटी के सुने के चाहे पार्वती के सबे पूजा करेला, जागा महादेव जगाओ महादेव करेला। लेकिन पार्वती देखी कितना तपस्या अपना पति खातिर कैले बाड़ी। जब जब पार्वती मर जाली काहे कि महादेव मरे ले ना अमर हो। जब जब पार्वती मर जाली या जाके कहीं जन्म ले ली तो दोबारा फिर शिवे जी के खोजेली। पार्वती सदा सुहाग में अमर है। अब पति उनकर अमर हो। कबो दूसरा पति के बनौले नहीं कि खाली एगो पति। हमने के मेरा एगो पति पर रहे के चाहते नहीं के। एगरी तब बेटा पतो के छोड़ के बियाह को लेता नहीं सब 58 वर्ष के बाद। लेकिन पहले के नारी देखो चाहे मर्द करिया बड़े गोर बड़े कमजोर बड़े चाहे धनिक बड़े धर्म पत्नी ओकरे के कहल जाला। जन अपना धर्म पर पति चाहे कैसनो मिलस भला है बुरा है मेरा पति मेरा देवता है। अये बरा मेरा रू कहता सजे नहीं मन बाड़े बाहुर बाड़े हमार पति देवता ना हमार पति नेवता हूँ। ए धनी गाय दूध देव आ गाय दूहला के बाद बैल के दूध दी हो। गाय अगर कम दूध दे तो कहते बैल के दूध तो हड़ा दूध दे दी। गाय के दूहे वाला धनु भाई के तरफ से पुरस्कार अभिनंदन बा। पार्वती घर के त्याग दिली।
बीजा मिस्त्री स्टेज पर वहां का हम बुला ले, चिंता मत करी। अब पार्वती अपना घर के त्याग दिली आ जंगल में जाकर शिव जी के तपस्या कैली। लगली शिव जी के ध्यान धरे, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करे। और देवता लोग वही जंगल में जहाँ पार्वती बैठ के पूजा करते रही शिव जी के, कहली कि जब तक ले हमार पति ना भेटे तले हम तपस्या छोड़ब ना, अन्न भी ना खाए, भूख लगे तो पतई चबास पतई, आ प्यास लगे तो हवा पियो। 12 बरिस ले लगातार पतई चबा के पार्वती अपना पति के खोजली। देखा ही कर कहा बड़े यही जी सोच लिया तू कि मनवा में धैले बारी और शिव के ध्यान हो पूजली गौरा। अरे मनवा में धैले बारी अरे शिव के ध्यान हो पूजली गौरा। देरी देरी लगा माइक पर। शिवम शर्मा जी 100 रुपया दिल, मनीष शर्मा जी के अभिनंदन बा। अरे पूजली गौरा बेरी बेरी अको के हवाल हो पूजली गौरा। बनमा में गईली हा ध्यान वालो गवाली, 12 बरस ले गौरा पतई चबवली। गबले विजेंद्र बाबा बड़े परमान हो पूजली गौरा। देवी देवी अरे कोके हवान हो पूजली गौरा। माता जगल में ध्यान लगल बड़ी कि जब तक ले हमार पति ना मिलो तब तक ले हम घर ना जाए। तपस्या करता रही शिव जी के। नमः शिवाय ओम नमः शिवाय। आ वही जंगल में सप्तऋषि ले घूमता। यहाँ माता ध्यान दिले बड़ी तन डिस्टर्ब मत करी। गुड्डू बाबू करी है कौन चीज? कोहड़ा धनौती बेच देबू। लालू बाबू कोहड़ा धनौती बेच देबू। 11 रुपया पुरस्कार बा। कोहड़ा बेची बा, घेवड़ा बेची। भगवान से शुभकामना बा। और माता ध्यान लगा के बैठल बड़ी शिव जी के खोजा तारी। देवी केकरा खातिर ध्यान दिले बड़ू? शिव जी खातिर। शिव जी से का करे के बा? बियाह। ओ ई बुढ़वा खातिर मरतारी। ई बात जाके देवता लोग महादेव से कहता कि महादेव अरुआ खातिर एगो लड़की जंगल में तपस्या करतिया। महादेव कहले कि काहे खातिर? अतरुआ से शादी करे खातिर। महादेव कहले कि हम शादी करब, हम शादी करब। एक तबौरा आ दूसरे में दुआ, कमल लड़की करी हना से बियाह। देवताल कहल कि बाबा अगर शादी ना करे तो लड़कियां मर जाए। अगर लड़कियां मर जाती है तो पाप के भागी रुआ बन जाए।
तो महादेव कहनी जे रउआ लोग का कहता नहीं तो देवता लोग हाथ जोड़ के कहता कि बाबा रउआ उहे करी अरे बिया अरे बाबा अरे बिया बाबा करी अपन रउआ बाबा रउआ शादी करी लड़की मर जाई अरे बियाह बाबा करी अपन रउआ बियाह बाबा करी अपन रउआ बाबा अरे वो अंतर्जामी है सब जानता नहीं वो लड़की के हो ए भोला दानी रउआ सब जानता नहीं ए भोला दानी रउआ सब जानता नहीं जान के बनीले अरे बौरा बाबा जान के बनीले बौरा बाबा करी अपन रउरा करी ए बिया बाबा करी अपन देवता लोग के बात सुन के महादेव को नहीं जी ठीक बा शादी करो पहले जाके लड़की से रउआ लोग पूछी जाओ के लड़की से पूछी ये साचो हमरा के चाहतिया कि केहू चढ़ा दिले बा ओकरा के देवता लोग कहले कि बाबा रउआ विश्वास केंगा करो अतः विश्वास तबे हमरा होई अरे वो लोग जाके हमर शिकायत करी अगर शिकायत लड़की सुनला के बाद कुछ ना बोली तो समझी जे नकली तपस्या कर दिया अगर हमार शिकायत पर वो लोग मारे पर जाओ तब बुझब लोग कि हमरा से शादी करी तो सप्तऋषि लोग बियाह काटे जे चले के दुल्हा के शिकायत कर लिया शिकायत कर लिया देवी सही बताओ तारी इच्छा का बा महादेव से बिया करे वो दुल्हा के विषय में कुछ जानकारी बा तो जरा से शादी करे के चाहत रू जानता रू का बारे उनकरा घर में जेबू तो तारा सुख ना मिली ओसन दुल्हा के तपस्या छोड़ दो कहता तार शादी हमने के अच्छा जगह करा दी ब्रह्मा जी से करा दे विष्णु से करा दे देवता का राजा इंद्र बाड़े उनका से करा दे सुन बौराह के चक्कर छोड़ दो ना तो हमरा पर लाल पियर होती है ये भाई अरे वो सनबर खातिर अरे वो सनबर खातिर तब तू अनेर करे लू वो सनबर खातिर सनबर खातिर तब तू अनेर करे लू वो सनबर खातिर तू जानता है जब महादेव होगा तब महारानी बन के जाए आ डोली पर से उतरे तो दौरा में डेग धरे कोहबर घर में जाए तब पूरी रसिया में हाथ डालो एकरा फिर में मत रहिए जेबू का घर बनू और घर तो इतना वीआईपी बा एगो बरखा का पानी बहरी ना जाला बदरी घेर लेला तो चूहे लगेला घाटा कर जाला तो आंगन में बाढ़ लग जाला बिजली चमकेला तो सब खामा ढह जाला जेकरा की घर में दुआर नहीं बा अब भांग छोड़ के दोसर आहार नहीं बा अरे वैसन बर खातिर अरे वैसन बर खातिर तब तू बोला सही बोला ईमानदारी रउआ अपन रास्ता देखी रउआ लगे कोनो काम धंधा नहीं खे का काम देखी तो सुनन शादी करबू तो का हुई सजनवा
सैया जी तहरो पागल हवन के देवी हमन पगला राजा पियस रात दिन गाजा करम में तारा ओगिया लागल हो राम पलमुआ तहरो पागल हवन रे पलमुआ तहरो पागल हवन पागल दुल्हा बियाह मत करो। बाबा पहले रउआ एगो बात बताई, रउआ कब पिटाइल बनी कि ना हुकाइल बनी? ए भाई तो हुके के कहतिया हो मन बा तो कहली जाके देवता लोग कल की बाबा वो लड़की और शिकायत सुने के नहीं चाहत तो महादेव कहने की ठीक बात तब हम शादी करो। वो लड़की के कह दी सबे जे अपना घरे जाओ हम समय के अनुसार दुल्हा बन के जाए। पार्वती जब सुनी जब महादेव राजी बड़े बियाह करे के तो अपना बाबूजी से कहली कि बाबूजी महादेव हमरा से शादी करे के राजी बने, अब उनकर तिलक लेकर रुआ जाए तो तिलक लेकर 2 आदमी गईले एगो हजाम ठाकुर एगो नारद जी। जाते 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 जब जंगल में हजाम के ले गईले तो हजमा कहते पंडित जी कोनो दुश्मनी बका जे उरेब चढ़ाओ तरह एने दुल्हा के घर के ने बाहू इतने बांसवारी बा पार्वती के करम जर गइल बका। नारद भगवान कहले कि थोड़ दूर रौड़ी चलो ना तो दुल्हा भेटा जाइए। फिर जाते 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 तब तक ले महादेव पर्वत पर बैठल बाड़े, अंग में भभूत लगा के, मिर्गी छाल पहिर के, सांप के हार पहिर के, बिछी के कुंडल पहिर के, ललाट पर चंद्रमा बाड़े, जटा में गंगा बाड़ी, बाबा बैठल बाड़े ध्यान लगा के। तो हजाम ठाकुर कहतर कि बाबा ई पार्टी के हो? नाराज जी कहले ये पार्वती के दुल्हा हो। तो हजम कहतर कि पंडित जी रउआ ई तिलक चढ़ाई हम गाँव में चलता नहीं है जाना दुल्हा के देह पर कपड़ रहे के तई हमने के धोती कहां से दी आंख उलट गइल बा। बोझा कसला पहुंगे उलटेला ए दुल्हा के तिलक हम न चढ़े हजमा भागल बा आतल 5 गो नाग बाबा कर पीछा कइले बाड़े देखो बाबू कटता हो माइक तार। जब नाग के देखलस तो हजाम भाग के कहल कि पंडित जी तिलक चाहब के ना तई कर नाग हमरा के छोड़ी ना। दुल्हा के सैनिक बड़ी बरियार बा यहाँ एगो धइल अखिया जो उल्टा रोलन उ दुगुना उलट जाए। तब कहले नारद जी तो चाहब तिलक। अब भोलेनाथ के तिलक चढ़े लागल, देवता लोग के नारी लोग मंगल गावता और भंगी के तिलक चढ़े लागल। काया माना तिला जाऊ काया माना धूप आहे काया माना गाई के घीवा से जगवा होला सुध है आहे काया माना गाई के घीवा से जगवा होला सुध है नावा माना तिला जाऊ छावा माना धूप आहे तीन माना गाई के घीवा से जगवा होला सुध है आहे तीन माना गाई के घीवा से जगवा होला सुध है। अरे अरे गुडुआ
इतना लोग में हीरो केहू नहीं खे जौन यहाँ के हीरो बनी। और देखी तो वो मोजा जी तक केहू के बा आई है। बाबा के अब तिलक चढ़ावे लागल लो, बाबा के तिलक चढ़ावे लागल लो। आ जाए ये सब तिलकहरू हो, तिलकहरू लो। अरे वह सब आ गइल बनी, सामान सब रेडी बा, रेडी है, बर्तन उर्तन आया है, मिठाई उठाई आया है, फल उल आया है, आ दुल्हा के कपड़ा उहो आया है, उहो आया है। ये कौना कॉलेज में गाया है। दुल्हा के धोती पहराओ, दुल्हा का पहले धोती पहराओ तो। अरे लीजिए पहले अक्षत मारिए। हाँ ये बात सही कल। ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। है पहराओ दुल्हा, दुल्हा के धोती पहराओ। दुल्हा है पैंट खोल दी ओ कहते हैं जे यही पर पहिरा दी का है नीचे अंडरवियर नहीं ऊपर से पहिरा दो, का है ऊपर से पहिरा दो। का है पुरानी ना छोड़ दी, छोड़ दी। रउआ से डर नहीं खेनू, रउआ सेना से डर बा। हाँ बबुआ पहिराओ, काहे लगड़ा तारो लांग खाता रहो। एकर मतलब कि लांगड़ा बीमारी तरह हो गई बा। धोती धोती कावा दुल्हा के धोती जलदी पहिरावा धोती जलदी पहिरावा धोती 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 कावा दुल्हा के धोती जलदी हर हर महादेव, हर हर महादेव। धोती जलदी रउआ लोग बैठ रहे जाए महाराज। धोती श्री विवाह नंदन खड़ा रहते हैं। दुल्हा के पोछीटा पिछावा खोसला पोछीटा पिछावा खोसला पोछीटा माला माला कहावा दुल्हा के माला गला पहिरावा माला गला पहिरावा सा गमछा गमछा कहावा दुल्हा के गमछा कान्हा पर धरल गमछा कान्हा पर धरल गमछा टोपी टोपी कहावा दुल्हा के टोपी जलदी पहिरावा टोपी जलदी पहिरावा टोपी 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 कहावा दुल्हा के टोपी जलदी पहिरावा टोपी जलदी पहिरावा टोपी। हर हर महादेव। यह बात है, यह बात है। हरे बाबू मैं किस कलक रहल जाला। आराम से आंगना में निकले के बाद तिलकहरू आंगन में बढ़ गइल बा। चौका पुर दो। हाँ धीरे धीरे आंगन में चले के बाद जब दुल्हा के जाए में देरी होला तो माई बहन लोग आवेला। अरे जाने दो ये पापा जाए ये अंगन पीछे दुल्हा को जाने दो, ये अंगन पीछे दुल्हा को जाने दो। देख ला ये भोलुआ भरी नजर से दुल्हा के देख ला, भरी नजर से दुल्हा के देख ला। चलिए आंगन में। आम हो बिरजा भाई के परमात्मा कहे मुएल
आ गुड्डू कहे छुए ले आ परमात्मा कहे मुए ले। चलेला अरे बजाओ रे भैया मानर के बजाओ। कमेटी से निवेदन करो, गुड्डू बाबू, श्री बाबू, पूरा जादव समाज से निवेदन करो, प्रजापति समाज से निवेदन करो, मानर बजाई में कुछ रुपया दे दी सबे। काहे कि मानर मंगनी ना बजावे के, बड़ी भाग से दुअरा पर मानर बजेला, बड़ी भाग से सिंहा बजेला, बड़ी भाग से दुअरा पर डाला लेके लोग आवेला। श्री बाबू हिका का मानर बजाई में कुछ दे दी। 100 रुपया पूजा कमेटी के तरफ से मानर बजाई में। और गुड्डू बाबू के पिताजी भी आ रहा बानी मानर पूजाई देवे खातिर। अरे वह के स्वागत करो, एक इज्जत करे के चाहे। विजय लाल यादव जी, गुड्डू जी के पिताश्री, आशीर्वाद हमरा तरफ से एक गाँव के पूरा आशीर्वाद रहेला। एक गाँव का हम अपन गाँव समझी ले जी, जितना जात सबे बात सबे हमारे भाई पटदार हो, सबके स्वागत करो। 10 के मिल जाई, देखो 10 के होकर तो बाबू को दे दो, 500 के तो ना हो। अब गाते बजाते माई वही लो आगे बढ़ेला, गावेला लो कावाना बने लालू कहवा के पियर माटी कह के कूदा रहे। जय जय कहवा के 5 सुहागी मत को बाह बाई है गंगा जी के पियर माटी सुन की तू क्या बात है। अरे मिश्रौली के 5 सुहागी अमटी कोड़े जास। क्या बात है, क्या बात है। माटी कोड़ के माई बहलो जब लौटे ला तो झूमर गाते चले ला लोग। निहुराला निहुराला अगला बहारानी निहुरिए के, ए निहुरिए के देवर मुहानी रे खाने। निहुरिए के देवर मुहानी, काहे लागी भौजो ओठवा झुराइले, काहे लागी
दुल्हा के एकरा बाद हरजी चढ़ेला, हरदी चाला के बाद नहमाउन होला, नोह कटाला, नोह रंगाला। बिपिन बाबू हमरा प्रजापति 51 पैदल ने मानी बबुआ के शुभकामना बा, पूरा प्रजापति समाज के स्वागत बा। ओकरा बाद पीतर ने उताला भिन सहारा में आ सवेरे दुल्हा के नहमाउन को जाला। काहे कि हमरा शिव विवाह गावे के बा, दुल्हा के नहमाउन करावल जाला। ए जी माई बहन लोग गीत एको गावेला, अरे के कर पोखरा खोनावल घाट बनावल हे। अरे के कर भारी ले कहार के करनावल होला हे। ब्रह्मा जी के पोखरा खोना घाट बनावल हे। अब सरस्वती जी के भरी भारी ले कहार शिवनावल होला हे। अरे माई बड़े बड़े भोला पर तू है रे मैया। अरे माई की कर बबुआ भी जा तू है रे मैया। अरे माई आदा शक्ति के बबुआ बैल सिंह बाबू, बैल सिंह बाबू की तरफ से लाखों लाख पुरस्कार। एक बाद महतारी आंगना में बैठे ले इमली घोटे खाती, दूल्हा है नहीं आइया गवा नचनिया 2 मिनट खाती तू के तिलक चढ़े लागल। और माता बहन लोग गावेला बात के कहवा सियाविला लमंग बरिया अवरु सपरी बरिया है। अरे कहवा से अइल तिलक हरू तिलक लियल ठाड़ भइले हे। अरे तुरुबा से अविला लमंग बरिया अवरु सपरी बरिया है। अरे नारदा जी बनल तिलक हरू तिलक लेके खाड़ भइले हे। अरे झझकी के बोली ले ब्रह्मा जी तिलक माना ले हवे। अरे मोरे शिव पढ़ल पंडितवा तिलक बड़ा थोर अइले हे। अरे मीनाती से बोली ले नारदा जी तिलक हम चढ़ाई बाहे। अरे मोरे घरे गौरा कुमार तिलक हम चढ़ाई बाहे। आइने बुढ़िया माई लोग आवता गा गजब
जाति मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा गायत्री स्वाहा सुधा नमस्ते कर्पूर गौरम करुणातारम संसार सारम भुजगंधहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवानी सहितं नमामि नीलाम्बुश्यामलं कोमलांगं सीता समारति पदामभागं पाणो महाचारुचापं रमा नमामि रामं रघुवंशनाथं ओम शांति नमः शांति कुल देवता भो नमः ग्राम देवता भो नमः पंचायत घर के देवता भो नमः दुल्हा के ममहर के देवता भो नमः ओम शांति नमः शांति भाई सिया भैया शांति नमः शांति हरिओम शांति भारत वर्ष रेवा खंडे अर्जावर्त जम्बू द्वीपे कल जो प्रथम चढ़े हाँ हाँ शनिवार वासरे शनि। अरे ई पंडित जी कहाँ के हई? ई पंडित जी काशी जी के फेरल हमर लोटा पुलिस एक पर मारम फक फक खून बिकबो जब भोलेनाथ के तिलक चढ़े लागल यही में और ही लोग आवता आज हमारा शिव जी के तिलक आए अब घरे घरे बाजेली बाधाई रे माई शोभा बरनी ना जाई जब तिलक चढ़ जला नैना जी तब तिलक चला के बाद धान हल्दी बटाला ए जी माई बहन लोग आवेला हम सुनले बानी अरे धानावा में जब धान हल्दी बटा जाला त दुल्हा के अक्षत मराला तनी नैना जी सबके अक्षत दे दो आहू के न बड़ा है बो रहू आई रहल है तीन धनु बाबू ए धानु चांदनी के मरद सबके अक्षत दे दिली अब अक्षत मराए लगल महादेव के ओ मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितं नमामि ओम शांति शांति हरिओम शांति धन सिंह बाबू वेद सिंह बाबू अरुगा लड़का के खुशी खाती माई से खूब निवेदन करो महादेव खूब निरोग बना कर रखे 4 रुपया और मिल चांदनी देवी के नाम से यानी चांदनी भेले बड़ी 4 रुपया के हमरा मने मांग ले 4 गो बेटा एक विरोह हो एकदम चांदनी देवी के सुहाग बना रहो
हैसन भातार भागे सन पोले बड़ी हैसन भातार मिली जल्दी। चांदनी कहते जे कहाँ बड़ा ये दादा आ जब बेचारी कहते जे कुछ बात कहीं तो ले ढीम लाइल बाड़े कह जे का हो जग बना दे कह जे बताइए ओकर सार अब भगवान के कृपा से लड़का भइल होई न त इनका कृपा से लड़का होई और ली चांदनी कुमारी अबेद सिंह जी 101 रुपया ए पूरा नाम जाई नाती चांदनी के भातार वेद सिंह 101 वो अपना नैहर से अगर ना जियो तो तारा से ना जी वो बेचारी के भाई लो बन रहो भातार के भरोसे ऊ ना हो। अच्छा और साढ़ू आवे लेकिन घरे दुबई रहे माने कब आइल बड़े कि ना आइले भेंट नहीं के बोलता तारा से भेंट करिए तो ओकरा से भेंट करिए रिक्शा के ड्राइवर हूँ रिक्शा रुआ चले ए भगवान को नहीं तो जहाज चला बबुआ जब अक्षत मरा जाला तब दुल्हा के चुमावन होला यही जिमाई बहन गावेला बाबू करा जोरी ले हुनाया जुरिया बाबू करा जोरी लानाया जुरिया अरे ई के हजी ई दुल्हा के माई है दुल्हा के माई तो फुल पैंट पहनले बड़ी जी फुल पैंट नहीं की पहले कोरोना के डर से टंगरी में मास्क लगोले बाड़ी अच्छा कि पहले कोरोना आइल त नाक मुंह में ढुकल का जनब की बारी बाईपास में ढुक जाओ हरबंश बाबू हमरा हरबंश कुमार सिंह जी बीजेपी के समर्थक बानी 21 दल बानी अभिनंदन बा धानु सिंह के बेटा वैद सिंह चांदनी देवी के लड़का यानी लड़का का नाम वैद सिंह जी अपना मौसा के जामल हो 101 रुपया देखो बाबू माइक देखो ए मर्दे तार बिया भइल बा कि ना हो शादी नहीं के भइल तेंगा सिटी पर तो शादी हुई निकले बड़ी गाड़ी हेलो हेलो बाबू करा जोरी लानाया जुरिया अपनाया माँ की कोरा पारा नाम होया जुरिया सोहाग से भरी मातारी चुमेले बही चुमेले चाची चुमेले दीदी चुमेली सबे बारी बारी से सबे बारी बारी से चुमेला अरे वो को भाई बानी दुल्हा अकेले माई बाप को अकेले बनी देखी केहू ने के जान कि यहाँ के का बन के चढ़ल बानी और वह सोची जे का दो 3 भाई बानी अब का जाने महादेवे कहीं बन के भेजले ओकस का कि महादेव 3 भाई होंगे के 12वां विष्णु महेश हाँ काई भोलेनाथ
केहू नहीं के जान केकरा अंदर महादेव प्रवेश कर जाई है। कहीं महादेवे के छाया आ गई लोग के हम नहीं जानते हैं जे फलाना होंगे आ उहे आके हमने के बीच से चल जाए। अरे वह बड़ भाई के नाम का है कैलाश। अब देखी ना कैलाश पति उनकरे नाम हो बने नुहा के बड़ भाई हैं नहीं खी बड़ भाई चल गई नहीं तो रउआ कहे के बानी जब चल गए तो अपन चल जाए के चाहिए। हाँ देखभाल के करी है न बात बा। अरे दैया फेर चूमे चलेली दुल्हा की भाभी ना बाप रे बापी के हाजी यह कैलाश भाई बोहल बाप रे बाप ये कहाँ से नहा के निकलल बिया रे आराम से चुम लतार दे ठीक बा ना। ए गुड्डू बाबू गुड्डू जी जल्दी बांस के पतई तूर ले आवो मौसम बना देले बिया। हाँ आई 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 मालिया मारे ला केने कइले हरबंश कुमार सिंह जी बीजेपी के कार्यकर्ता 11 रुपया दिन अभिनंदन बा केने कइला हो ए चांदनी के मरद ए चांदनी के मरद एगो सूती के बोरा ले ले आवो का है छिलाए लगी ओने जाता रहता हो जाए तो फेंसा ना दे। अरे दैया फेर चुमे चलेली दुल्हा के भाभी ना एकर आंख देले ला एकर पान देले ला एकर हा बड़ा बिया हड़कासी रे भौजाई इ त बाबा जी के संखे फोड़ देलस रे। धनु सिंह के बेटा बैल सिंह वार्ड साहेब बैठा जी सपोर्ट ए महादेव के कृपा तो बैठा जी हमार राजा बन के राज करो। आज वार्ड बने एक दिन समय आई तो बीडीसी बने ओकरा बाद सरपंच बने मुखिया बने अच्छा ठीक एगो चैनल के माध्यम से पूरा गांव के लोग से निवेदन करो मेरा रुक गीत बाद में स्वर के लिए रही एगो एक पंचायत के लोग से निवेदन करो बैठा जी सुनता नहीं प्रजापति समाज सुनता जादव समाज सुनता बाबू साहब सब सुनता ये गांव के मुखिया जी भी बा वो मुखिया जी के प्रणाम करब चैनल पर लोड करी ये पूरे गांव के लोग से आज निवेदन करता नहीं माई दुर्गा के मंदिर पर बरहम बाबा के सामने ये गांव के जे भी मुखिया जी बा अगला साल भी आई रही तो मुखिया जी का हम ना देखनी औसो भी आई बन ना जबकि वहाँ के पूजा पंचायत के पूजा वहाँ के पूजा भोई वो मुखिया जी के दिल से प्रणाम करब आवाज सुनत हो कि रउआ के अभिनंदन करब लेकिन निवेदन एक को करब लोक प्रतिनिधि बनौले बा रुआ का राजा बनौले बा तब प्रजा के ऊपर ध्यान देवे के चाहिए। पूरा सीमांत जिला में हमरा से कोनो जिला नहीं के बाकी आ हिंदुस्तान के कोनो राज्य नहीं के बाकी जहाँ गोल लिखी ये पूरा अपना सीमांत जिला हम सीमाने जिला का है हमरा पंचायत में रोड उजार कर नया बनता आई गांव के रोड देखी होने गनी तो हमरा समझ में आता लेकिन हम सीवान जिला में आइल बनी बुझा तक हम कहीं खड़हर में पहाड़ी में नेपाल में आइल बनी ए सब मुखिया जी के प्रणाम करब पूरा समर्थक के पूरा एक गांव के जनता से निवेदन करब परिवर्तन कीजिए परिवर्तन नहीं होगा तब विकास नहीं होगा नीतीश कुमार जाएंगे तब विकास होगा
वैसा ही प्रतिनिधि को हटाइए, नया बनाइए, रोड को बनवाइए, नहीं तो सीढ़ी से हटाइए और दूसरा नया बनाइए। ऐसा मुखिया जी के प्रणाम करब, लेकिन बड़ी दुखी बानी कि हमारा सिवान जिला में ऐसा कोनो गांव हमारा नाम मिलल जाना गांव में रोड ना होके। हर गांव में 4 लेन, हर गांव में 2 लेन, हर गांव में 100 लेन, लेकिन यह गांव देखनी जहाँ जादू भाई लोग अपन जमीन दिले बा रोड में, तब मुखिया जी के ध्यान नहीं करे। हुआ के प्रणाम करब, लेकिन एक बार ध्यान जरूर गांव में आके दी। माल ठीक बा, नीतीश कुमार बंद करके बढ़िया ना कोई दे, हमने के दूसरा जगह जाए के पड़ता। धनवती मोड़ पर देखनी 5 गो पुलिस खड़ा रहे हैं, हेंगा मुंह पर मारता रहे, योने से हवा फेंकेला तो सूंघी ली, तो वो तब मार के आइल बा, तू का मारता रहो, माने ओकरा में से मोहक का हमर में तन ढुक जाओ। बबुआ चुमा तू चुम लो, ई के हो अरे बसमती धानावा के चौरा रे भाई, अरे ई के हा बड़ी दिलदारी है के हई, यह के भूरी भैंसिया ही 100 रुपया दिल बनी हमरा श्री बाबू, 100 रुपया दिल बनी श्री बाबू। और वो बन रही, और बाल बच्चा बन रहे, और मेहरारू बन रही, और माता पिता सभी निरोग रहो। फिर श्री बाबू 100 रुपया 500 रुपया दे ई के हो हई के ह चुमता से के हो। अरे श्री भाई बो के चुमे जानी दी है रे भाई, ऐसे बो के चुमे जानी दी है रे भाई, इहो अपना भाई से छुआई दिया रे भाई, इहो अपना भाई से छुआई दिया रे भाई, छुआए के छुआई दिया नहैले नहीं करे माई, छुआए के छुआई दिया नहैले नहीं करे माई, अरे छुआला पर भौक भौक पासा दिया रे माई, श्री भाई बो खइबू ना पियबू त मोटाइबू कैसे, अपना भतारू के तोन पर ले। अरे बाप रे बाप, ली नट बल्टू तो टाइट कर दे हली सीरी बो। अरे जाए श्री बाप, अरे हमार छेनी हथौड़ी ले गलू ये दादा। अरे बाप रे बाप, 3 भाई रहे हैं, एक भाई चल गए विदेश में, 2 भाई हरि जी के यहाँ काम करता रहे। बबुआ जब चिमावन हो जाला बगारी का हो जाला, जब तिलकरुल खाला, इन्हें तिलकरुल जब लौट के जाला अपना घरवा न, तो ने लड़की खाती कौन ने घोला मारे छवाला, आ लड़का का अंगना में हरिश कराला, उन्हें पार्वती किया का होता हेने जय महादेव, महादेव हेने आ जाए, इन्हें लड़की वाला अपना घरे पहुंचल बड़े का हो। हेलो हेलो कब बंद कर दे, वो ऑपरेटर नया बड़े का समझ में नहीं क्या हो। उन्हें पार्वती मैया की है, विपिन प्रजापति बाबू 100 रुपया दल बने, अभिनंदन बा, बढ़ जाए महादेव। विपिन पंडित साढ़ू राऊ रुआ बाबू साहब साढ़ू, विपिन बाबू रुए माने चांदनी के प्रेमी उहर और साढ़ू भाई, एगो विदेश बड़े, एगो तो बोलने बड़े। विपिन बाबू कई दिन है, आज हम जनन ये भाई घरे सुते का करे जाए, जब उठाई करने के तो सुतला के कौन परवाह। उन्हें पार्वती के मारो छवाता, अरे उतारता अरे चैतवा ए बाबा चढ़ल बैसा,
गहना पैसी कटी है बाबा हरिहरा मास चारों बसवा बड़ी है बाबा चारू चारू को आए का बसवा लड़की खाती मारो मटकोर और लड़का किया कथा मटकोर जब उन्हें मालो छवा गई ने हरीश कड़ा गई तब माई बहन लोग माटी कोड़े खाती जाला तो सबसे पहले अंगने में से शुरू करे लालू अरे के कारा दुआरा अरे श्री बाबू दुआरा अरे बरहम बाबा दुआरा बाजी दिनेश कुमार यादव बिजल यादव ब्रिजलाल विजय लाल यादव दिनेश बैठा दोनों जना मिल के यहाँ के बेटा के जन्मौले वालू देखी तो कितना मदद कैले बालू हारा हुसी से लेकिन ऐसा दिलदार आदमी ना मिली जान ली ऐसनो आदमी गांव में कमे लोग होला देखी कितना प्रेम बा हर बिरादर से रो के बहुत स्वागत करब हम के यह मौर हम मौर ये मैरवा से स्पेशल ऑनलाइन को के मंगौनी है कि बहिना जो है नी नहीं हारवा के बाट भैया हमरो नाइले कि भैया आइल बाड़े खुशी करबाई ढल बाड़े पैसा बिनुता आइल बाड़े कि भैया भाऊजी के लुगारी लइकिया गावेली संग अरे छापारा में कपारा भइले मामा हमरो गावइले अरे मामा तो हवन में हर मौगा में हरिया छोड़ी के ना गइले अनन्या कुमारी बेटी के तरफ से पुरस्कार 21 रुपया बेटी खातिर माई दुर्गा से निवेदन कि माई सब बेटी के सुरक्षित ओकरा घर में भेजो हमरा घर के बेटी शिक्षित बने अच्छा अच्छा ठीक ए जी इमली होटल जलाओ सैयारो के महतारी के देखी कर्तव्य जे माई के सेवा ना करते ओकर तनी कर्तव्य देखी मामा लो आवेला भगिना के आम के पोलो के डंटी कटावेला 5 गो और डंटी भगिना अपना मुंह में काटे ले अपना माई के हाथ पर थूक देले अब मामा पनिए के संगे अपना बहिन के पिया देले बाहरे माई बेटा के थूकल माई खा जाती है और वो माई के लड़का लोग सेवा नहीं करते दादा जाना माई के लोग सेवा ना करी नो बेटा के जीले कुत्ता के जीले बराबर बा ये माई बाप के पूजा ना करियो बेटा के दुनिया में रहल ठीक नहीं के ओकरा मर गल ठीक हो जाना बेटा के सामने माई रोवत होके वो बेटा के जहर खा लेवे के चाहे
जाना बेटा के सामने बाप के आंसू गिरत होके वो बेटा का ऊपर पर जाए के चाहिए। आज जाना मंच पर खड़ा बनी जान ली सीवान जिला में धनिक बड़ी बाड़े और पति खरबपति लोग बा, लेकिन उनका से पूछल जाए तो 5 आदमी बताए जे कि और पति हो। आज हम कलेक्टर बन गए थी तना लोग जानी कोनो जिला में जाके कलेक्टर हो जाती, लेकिन भगवान माई बाप के सेवा करनी तो ऐसा बनौले कि भारत के छोड़ के विदेश के भी लोग जाने ले विजेंद्र गिरी के हो। ई देन के कर हो हमारा माई के हमारा बाबूजी के। बाबूजी बड़ी गरीब रहे, हमरा याद पड़े हे बाबू। देखी न बाबू साहेब हम 6 भाई हैं, 6 भाई। हमार बाबूजी इनार पर नहवा उतरल हमरा के नु देखो हमरा गांव के धनिक कहत रही जे का एकरा के नहवावले बाड़ो, ई सुअर खानी 50 को जन्मवले बाड़ो। तो हमार बाबूजी कहले कि देखी न रुआ मालिक है ऐसा ना बोले के चाहिए। तो 20 को लेकर जन्मले बड़ा दिन भर इनारे पर धोवत रहता रहो। तो याद पड़ेला हमार बाबूजी कहले रहे कि देखो ना जाना लड़का के हंसता रह न, एक दिन लड़कवा गुमा के पेड़ तो सभा लगाई आई लड़का खातिर तू तरसब। आज भी परिवार जनी हंसल हंसन हमरा याद बा। उनकरा घरे एक जना डीएम बनल रहे, डीएम कहले जे चाचा तनी हमरा द्वार पे एक दिन गाना दी। हम कहे 7 जन्म में ना, 7 जन्म में ना पैसा कितनो कमाइबो रुतबा ना कमाइबो ई जान ली। जेकरा के हंस दे भगवान ओकरा पर कृपा करेले। ऐसे केहू के हंसी मत। और माता बहन वालों से निवेदन बा कौन पतो के लड़का होके में देरी बात वालों हंसी मत। केहू के बेटी के केहू के बहू के मत हंसी। इनका बाल बच्चा ने के निसंतानी बाड़ी इनकर मुंह ना देखो। काहे ना देखो, काहे ना मुंह देखो। सरस्वती जी के बेटा न रहे का उनकर पूजा ने के हो का जाना देवता के लड़का ने कहो देवता के पूजा ने के हो। ऐसे केहू के बेटी के ताना मत मारी जे दूसरा के हंसेला भगवान ओकरे के हंसावे लागेला। श्री रामेश्वर यादव जी 21 में दिल बनी अभिनंदन बा। आई है जब इमली घोटाउन हो जाला तेने देवता लोग के नारी लो हाला कोइले बा जे बारात निकले वाला बा। अरे कोयली ब्रह्मा के रनिया अरे सज बहिना डाला है। अरे शिव ससुरारी जई है दुआरा पर अब भोलेनाथ का बारात सजाता देवता लो नाचता। भोलेनाथ का बारात सजल बा। भूत पिचास सांप गोजर कुकुर सियार नेउर खेखर बिलार सभे नाचता बजावता। 1 मिनट खाती बाबू साहब आ जाए ऊपर तनी आ जाए। पहले निहुरी तो शिव जी के बासा बैल बने के बाद यह भाग बजे शिव जी हमने के देह पर लात धरो ठेहुना पर हो जाई। हाँ बड़ी चोकर खैले बड़े बैले दादा। अब बाबा के बारात सो जाता महादेव बैठी तो प्रेजेंट हम बाटी 2 को के खत्म बा। बाबा अब तैयार बानी ससुराल जाए के। हाँ पूरा लगाम धोके कोसी एने बैंड बजा ले बजौले बा बैंड वाला रेडी हो जाओ। रेडी रेडी 1 2 हर हर महादेव जय श्री हर हर महादेव।
साहब के जीव बानी ये भाई है देखा तेन बैला के डांड मारो अरे ए बैल पटा गई श्री भाई थोड़ा चोकर लेकर डाली हाँ हे भगवान ऐसा आदमी के अमर बना देवे के चाहिए कितना दिल के राजा बानी बाबू जहाँ रही बना रही राउर बाल बच्चा एक ही बानी एगो तो सूरज बड़े तो दुनिया कमजोर कर बड़े एगो का कम कहला का सामने ला राउर घर हो चांदनी देवी तो आइल बानी की घरे बानी घर से बाहर ना निकले मैंने सब यहाँ का बता दी घर से बहरी ना निकले बहरी और ना जली सब घरे में पेक बा भोले बाबा के जब बारात चलो लेकिन बड़ा दिलदार बाबू साहेब बानी जान लिया दिल के लेके राजा बानी बहुत ऐसा पियकड़ हम देखले बानी माल मरिया तक के गोरिया दी है अशुद्ध बोल दी है लेकिन ऐसा मिजाजी आदमी ना दिखी अतना दुनिया से है कितना रंग में रहते हुए एक बात मुंह से अशुद्ध नहीं खे निकल न तो एक बेलूरन को हम देखले बानी बोलो है महादेव ले ली राउर मौसा है बाबूजी के मौसा बाप रे तो 3 खेड़ी ऊपर गोल जी यहाँ का बाबूजी के मौसा के बिया होके जाता ले ली गाजा भांग पिए ना महादेव के खर्चा है प्रभु साढ़ू के धनु साढ़ू यहाँ का राउर